కూర్చోండి. సంకల్ప ముద్రలో కూర్చోండి. భక్తர்கள் எல்லாருமே సంకల్ప ముద్రలో ఉకాందుకోంగో. సంకల్ప విధానం తెలిసిన వారు సంకల్పాన్ని చేయండి. సంకల్ప విధానం తెలియని వారు అమ్మవారిని స్వామివారిని ప్రార్థన చేయండి. பக்தர்கள் எல்லாருமே சங்கல்ப முத்திரையில் உக்காந்துக்கோங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரிஞ்சவா சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. தெரியாதவா தாயாரையும் பெருமாளையும் பிரார்த்தனை பண்ணுங்கோ. சர்வேஷாம் பக்தஜனானாம் க்ஷேமஸ்தைரிய விஜய வீரிய அபய ஆயுராரோக்கிய ஐஸ்வர்ய அபிவிருத்தியர்த்தம் தர்மார்த்த काम्यमोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थम मनोवांछता फलसिद्ध्यर्थम राजद्वारे सर्वकार्य अनुकूलता सिद्ध्यर्थम आरोग्य दृढ़गात्र वज्रशरीराभिवृद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री पद्मावती श्रीनिवास कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थम कल्याण महोत्सवम आचार्य मुखेन अद्य करिष्ये सर्वं श्री वेंकटेशार्पणमस्तु. गोविंद गोविंद. कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यत पद्महस्ताम् उद्यर्चतार्कसदृशीं परमाङ्कसंस्थां ध्यायेद्विधीशनुतपादयुगां जनित्रीम् सुजनोदधिसंवृद्धिपूर्णचन्द्रो गुणार्णवः अमन्दानन्दसान्द्रो नः प्रीयतां ಇಂದಿರಾಪತಿ ಪದ್ಮಾವತಿ ರಮಣನಾದಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ. ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಚಾನೂರಿನಿಂದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆದರದ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅರ್ಚಕರು ವರೇಣ್ಯರು ಹೇಳಿದಂತಹ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗಿ ಇನ್ನೂ 1 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ನಡೆಯುವಂತಹ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಹಾಗೂ ತಾಯಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಅವರ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ತಮ್ಮ ಜೀವನದ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಅವಕಾಶ, ಅದನ್ನು ಸದುಪಯೋಗಪಡಿಸಿಕೊಳ್ಳಲಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ತಾಯಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭಗೊಂಡಿದೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಸ್ಥಳಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅಂತ. ಅಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರದಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಗೆ ಆ ಮಾಲೆ ಬರುವಂತೆ ಮಾಡಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆಚರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿರುವ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನ, ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ ಇವೆಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ನೋಡಲಿದ್ದೇವೆ. ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸುತ್ತಾರೆ, ವೇದ ಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನನ್ನು ಸಂತೋಷಪಡಿಸುತ್ತಾರೆ. ಇಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಕೂಡ ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿಯ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ತಾಯಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಜ್ಞಾನಭಕ್ತಿ ವೈರಾಗ್ಯವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ಹೇ ತಾಯಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದರೆ ಆ ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ನಾವು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ಬಂಧುಗಳು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರು
ಎಲ್ಲರನ್ನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವು ನಿಭಾಯಿಸೋಣ. ಇದೊಂದು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಅವಕಾಶ. ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರು ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಹೇಗೆ ಉತ್ಸವವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆಯೋ, ಅನೇಕ ಉತ್ಸವಗಳನ್ನು, ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವಾದಿಗಳನ್ನು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅಮ್ಮನವರು ಕೂಡ ಈ ತಿರುಚಾನೂರಿನಲ್ಲಿ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅನೇಕ ಉತ್ಸವಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಆ ಭಗವಂತನ ವಿಷ್ಣು ಮನೋನುಕೂಲೆ ಎಂಬುದಾಗಿ ತಾಯಿಯನ್ನು ಸಂಬೋಧಿಸುತ್ತಾರೆ. ವಿಷ್ಣುವಿನ ಮನಸ್ಸನ್ನು ಅನುಸರಿಸಿ ನಡೆದುಕೊಳ್ಳತಕ್ಕಂಥವಳು. ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿ ನಿರತನಾದರೆ ತಾಯಿಯೂ ಕೂಡ ಅದೇ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನಿರತಳಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳ್ತಾ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ, ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಅಗ್ನೇ ವಿಡತಮಂತರ ಬ್ರಹ್ಮತೇನ ಪುನೀಮಹೇ ಉಭಾಭ್ಯಾಹಂ ದೇವ ಸವಿತಃ ಪವಿತ್ರೇಣ ಸವೇನ ಚ ಇದಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹೇ ವೈಶ್ವದೇವಿ ಪುನತೀತೆ ವಿಜಾಗಾತ್ ಯಸ್ಯೈ ಭಕ್ವೇ ಸ್ತನಭೋ ವೇದಪೃಷ್ಠಾಃ ತ್ವಜಾಮಟन्तಸ್ಯ ಧಾಮಾಜ್ಯೇಷು ವಯಗ್ಗಸ್ಯಾಮಪತಿಗೋರಿಗೀಣಾಂ ವೈಶ್ವಾನರೋ ಹೃತ್ಪಿಭಿರ್ಮಾ ಪುನಾತು पातः प्राणेने शिरोमयो भूः या वा पृथिवीपिकसापयोभिः ऋतावरीज्ञिजे मा प्रणीताम् विगद्भिः सविधस्त्रिभिः परिशिष्टैर्देवमन्वभिः अग्ने दक्षैः पुनाहि मा येन देवा अपुनता येनापो दिव्यङ्गसः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानेरध्येति त्रिभिः सम्भृतकं रसम् सर्वकंसभूतमस्नाति पतितं मातरिस्वना पावमानीर्यो अध्येति त्रिभिः सम्भृतकं रसम् तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मधुतकं पावमानी स्वस्तिगनीः सुदघायपकेस्वतीः त्रिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतकं हितं पावमानीत्यसन्तुनः इमल्लोकमथो अमुम् कामान् समर्थयन्तुनः देवीर्देवैः समाभृताः पावमानी स्वस्तिगनीः सुदघाघिघृतच्युतः त्रिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतको हितं येन देवाः पवित्रेण नात्पानं पुनदे सदा तेन साहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रम् सतोद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सह मा पुनातु सोमस्वस्त्यावरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभिः पुनातु मा जातवेदामोर्जयन्त्या पुनातु भूर्भुवः सुवः तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ॐ स्वात्वीं त्वा स्वादुनाः तीव्रां तीव्रेण अमृतामृतेन मधुमतीं मधुमता त्यजामि सकुं सोमेन सोमो अस्य श्रीभ्याहं पच्यस्व सरस्वती पच्यस्व इन्द्राय सुत्राम्ने पच्यस्व परीतोषिञ्चता सुतं सोमो च उत्तमगो हविः प्रसन्वायो निर्यो अप्स्वन्तरा पिता वसोममद्भिः पुनातु ते परिश्रुतं सोमको सोद्यस्य दुहिता वारेण शश्वतातना वायुः पूतः पवित्रेण प्राङ् सोम अतिकृतः इन्द्रस्य गिज्यस्य खा
वायुः पूतपवित्रेण प्रत्यां सोम अतिकृतः इन्द्रस्य गुज्यस्य खा ब्रह्मक्षत्रं भवते तेजगिन्द्रजं सुरजा सोमस्तुत आसुतो मदाजा शुक्रेण देवदेवता पिपृक्षि ससेनान्नङ्गजमानागधेः तुविदङ्गजवमन्तो जवञ्चिते यथा दाञ्चनु पूर्वं वियूया इहेहैषां कृतभोजनानि ये बर्हिषो नमो वृत्तिर्न जग्मुः त्वयाम गृहीतोऽस्य स्विभ्या अन्त्वा दुष्टं गृह्णामि सरस्वत्या इन्द्रागसूत्राम्ने येष तेजो निस्तेजसे त्वा वीर्यागत्वा बलागत्वा तेजोऽसि तेजोमयि धेहि वेच्यमसि वीच्यं मयि धेहि बलमसि बलं मयि धेहि ज्ञानाहि वां देवहितकुंसदः क्रतुं मासकुंशिक्षाथाम्बरमे व्योमन् सुरात्वमसि सुष्मिणि सोम एषः मामाहि पुंसे स्वां योनिमा विशन् त्वयाम गृहीतोऽस्यास्विनं तेजः सारस्वतं वीर्यं ऐन्द्रं बलं येष तेजो निर्मोदा गत्वा आनन्दागत्वा महसे त्वा ओजोस्तोजोमयि धेहि मन्युरसि मन्युं मयि धेहि महोऽसि महो मयि धेहि सहोऽसि सहो मयि धेहि व्याघ्रं विषूजिका उभो मृगं च रक्षति चैनं पतत्विनकुंसकुंहां क्षेमं पात्मकुंहसः संवृचस्थतं मा भद्रेण वृन्ता विवृचस्थविमा पाप्तना वृन्ता सोमो राजामृतकोसुतः सुदेशेना जहान् मृत्युं सुतेन सत्यमिन्द्रियं विपानको शुक्रमन्थतः इन्द्रस्येन्द्रियम् इदं पायोमृतं मधु सोममध्योऽप्यपिबत् छन्दसाः पुंसः सुचिषत् सुतेन सत्यमिन्द्रियम् अभ्यः क्षीरं व्यपिबत् शृङ्गाङ्गिरसोऽधिजा सुतेन सत्यमिन्द्रियम् अन्नात्परिश्रुतो रसं ब्रह्मणाप्यपिबक्षत्रं सुतेन सत्यमिन्द्रियं वेतो मूत्रं विजहाति योनिं प्रविशदिन्द्रियं गर्भो जराजुणावृतः उल्पञ्जहाडिजन्मना सुतेन सत्यमिन्द्रियं वेदेन रूपेऽप्यकरोत् सदा सती प्रजापतिः सुतेन सत्यमिन्द्रियं सोमेन सोमोऽप्यपिबत् सुता सुतौ प्रजापतिः सुतेन सत्यमिन्द्रियं दृष्ट्वा रूपे व्याकरोत् सत्यानृते प्रजापतिः अश्रद्धामनृते दधात् श्रद्धागं सत्ये प्रजापतिः सुतेन सत्यमिन्द्रियं दृष्ट्वा परिश्रुतो रसं शुक्रेण शुक्रं व्यपिबत् खगस्वामं प्रजापतिः सुतेन सत्यमिन्द्रियं विवारको शुक्रमन्थतः इन्द्रस्येन्द्रियम् इदं पायोमृतं मधु सुरावन्तं बर्हिषदको सुवीरं वैद्यको हिन्मन्त्यमहिता नमोभिः यथा नास्त्वामन्त्रिविदेवतासु अते मेन्द्रङ्गिजमानाः स्वर्गाः यस्तेरसः सम्भृतवोटधीषु सोमच्चसुट्पस्कुलजाषुतस्य चन जन्मगजमानं मदेन सरस्वतीमश्विनामिन्द्रमज्ञं यमश्विना नमुच्छेदा सुरादधि सरत्वच्चसनोरिन्द्रियाय सुमन्तको शुक्रं वसुमन्तमिन्दुं सोमको राजानमिह भक्षयामि यदत्तदीप्तकौरसिनः सुतस्य यदिन्द्रो अपि पच्छतीभिः अहं ततश्च मनसा शिवेन सोमको राजानमिह भक्षयामि पितृभ्यः स्वधा नमः पितामहेभ्यः स्वधा नमः प्रपितामहेभ्यः स्वधा नमः अक्षन् पितरः अमीमतन्तपितरः अतीतृपन्तपितरः अमीमृजन्तपितरः पितरस्मृध्वं पुनन्तु मा पितरः सोम्यासः पुनन्तु मा पितामहाः पुनन्तु प्रपितामहाः पवित्रेण शताकुषा पुनन्तु मा पितामहाः पुनन्तु प्रपितामहाः पवित्रेण शताकुषा ते स्वामाजुर्व्यस्नवै अग्न आयोगं शुभवसे ते भवस्व
अवमानस्वच्चनः पुनन्तु मा देवजनाः यादवेदपवित्रमज्जत्ते पवित्रमच्युषि उभाभ्यां देवसवितरवैश्वदेवी पुनति ये समानाः समनसः पितरो यमराज्ये तेषां लोकस्य नमः यज्ञो देवेषु कल्पताम् ये स जाताः समनसः जीवाजीवेषु मामकाः तेषा कस्येन्मयि कल्पताम् अस्मिन् लोके शतकुंसुमाः द्वे श्रुति असुरवं पुतॄणाम् अहं देवानामृतमत्यानां याभ्यामिदं विश्वम् एतत्समेति इदं तदा पितरं मातरं च यजमो हविप्रजननं मे अस्तु दशवीरको सर्वगणज्ञस्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसन्याभकसनि लोकसनि अद्य प्रजां बहुलां मे करोतु अन्नं प्रचोदयतु अस्मादुसत्ता काकस्पोषमिषमोच्यमस्मात् दीधर स्वाहा शेषमिदन्तं मनसा मनीषिणः पूर्णासूत्रेण कवयो वगन्ति अश्विनादित्यगो सविता सरस्वती इन्द्रस्वरूपं वरुणोऽभिषज्यन् तदस्यारूपममृतकौसुकीभिः विश्वदेवताः सकुमराणाः लोमानि धर्मैर्बहुधानतोक्मभिः स्वगस्य वाकंसमभवन्न राजाः तदस्विनाभिरजा रुद्रवर्तति सरस्वती विगतिपेशो अन्तरः अच्छिमज्जानं मासरीः कारोतरेण श्लोकवान्वति सरस्वती मनसापे सर्वं वसु नासत्याभ्यां विगतिशतं वपुः असम्बरिसुता नरोहितं नग्नगुद्धैरस्तसरन्नवेमा खगसा शुक्रममृतं जनित्रं सुरयामूत्राच्युतगन्तिरेतः अपापतिं दुर्मतिं बाधमानाः गोवच्छं वातकुंसभुवन्तदारात् इन्द्रसूत्रामाहृतकेन सत्यं पुरोडासेन सविता जजाना जगत्कोमानं वरुणोऽभिरज्यन् अतस्नेवायुव्यैर्नमिनातिपित्तम् आन्तानि स्थारीवसपिन्दमाना मुदा पात्राणि सुदुःखानधेनुः शयनस्य पत्रन्न प्रीहादतीभिः आसन्दीनाभिरुदरन्न माता मुम्भोपनिष्ठोच्च निताडतीभिः यस्मिन्नक्लेशोऽन्याङ्गर्भो अन्तः वासेव्यक्तस्रसारमुत्सः सुरेशकुम्भीकस्तुधां पितृभ्यः मुखकुंसतस्य शिरयच्छदेन जिह्वा पवित्रमस्तु नासकुं सरस्वती यप्रणपाजुर्फलकस्य बालः तस्मिन्नसे पोहरसादरस्ति तस्भ्याञ्चक्षुरमतङ्ग्रहाभ्याम् शाकेन तेजो हविषा सुतेन पक्ष्माणि गोधो मैक्वलैरुतानि पेशो न शुक्रमसितं वसाते अविर्नमेशो न सुवीत्याजा प्राणस्य पन्था अमृतोग्रहाभ्याम् सरस्वत्युपवाकैर्व्यानम् अस्यानि बर्हिर्मदरयज्जाना इन्द्रस्वरूपमुषमोपलाजा अन्नाभ्याकश्रोत्रमृतङ्ग्रहाभ्याम् यवानबर्हिद्धृतिकेसराणि कर्कन्धुजग्ने मधुजादघं मुखात् आत्मन्मुपस्थेन विकश्चलोमा मुखे स्पष्टोणि नवजाहग्रलोमम् केशानशीर्षनिकषसे श्रीशिखा यमुहस्वलोमकृषिरिन्दिकानि अङ्गान्यात्मन्भिटजातदस्विना आत्मानमङ्गयत्वमधात् सरस्वती इन्द्रस्वरूपकमशतमानमायुः चन्द्रेण ज्योतिरमृतं दधाना सरस्वतीजोऽन्याङ्गर्भमन्तः अश्वत्थां पत्नी सुकृतं बिभर्ति अपाकोरसेन वरुणो न साम्ना इन्द्रकश्रीधर्गन्नप्सुराजा तेजपसूनाको हवेदिन्द्रयावत् परिश्रुता प्रकसासारघं मधु अस्तुभ्यां दुःखं विषजा सरस्वत्या सुताभ्याम् अमृतस्वाम इन्दुः मित्रोऽसि वरुणोऽसि तमहं विश्वैर्देवैः क्षत्रस्य नाभिदसि क्षत्रस्य योनिदसि सोनामासीदा सुषदामासीदा मात्वा हि कुंसीत् मामा हि कुंसीत्
निशसादधृतव्रतो वरुणः अस्त्यास्त्वा साम्राज्याकसुकृतः देवस्तुत्वाद्विदप्रसवे अश्विनोहद्बाहुभ्याम् पूर्णोहस्ताभ्याम् अश्विनोर्भैरुज्येन तेजसे ब्रह्मवर्चसा जाभिषिञ्चामि देवस्तुत्वाद्विदप्रसवे अश्विनोहद्बाहुभ्याम् पूर्णोहस्ताभ्याम् सरस्वतीभिरुच्येन वीर्याजान्नात्याजाभिषिञ्चामि देवस्तुत्वाद्विदप्रसवे अश्विनोहद्बाहुभ्याम् पूर्णोहस्ताभ्याम् इन्द्रस्येन्द्रगेण श्रीजैकशसे बलाजाभिषिञ्चामि कौशिकतमोऽसि तस्मै हित्वा कागत्वा सुश्लोका सुमङ्गला सज्जराजान् शिरो मे श्रीः यशोमुखम् ऋषिकेशाच्चस्तश्रोणि राजा मे प्राणोऽमृतम् सम्राट्चक्षुः विराट् श्रोत्रम् जिह्वा मे भद्रं वाङ्महः मनोमन्युः स्वराट्भामः मोदा प्रमोदा अङ्गुलीरङ्गानि चित्तं मे सहः बाहु मे बलमिन्द्रियम् हस्तो मे कर्मवीर्यम् आत्मा क्षत्रमुरो मम दृष्टिर्मे राष्ट्रमुदरमकंसौ देवाश्च श्रोण्यौ पूरो अरत्नीजानुनि यशो मेऽङ्गानि सर्वतः नाभिर्मे युक्तं विज्ञानम् पायुर्मे पचितिर्भसते आनन्दनन्दावाण्डौ मे भगस्सौभाग्यं वसः जङ्घाभ्यां पद्भ्यां धर्मोऽस्मि ऋषिराजा प्रतीक्षितः प्रतीक्षत्वे प्रतिष्ठामि राष्ट्रे प्रत्यस्वेषु प्रतिष्ठामि कोषु प्रत्यङ्गेषु प्रतिष्ठाम्यात्मन् प्रतिप्राणेषु प्रतिष्ठामि पुष्टे प्रतिज्ञा वा पृथिव्योः प्रतिष्ठामि यज्ञे प्रजा देवा एकादशा जगत्पुंसा सुराटतः बृहस्पतिपुरोहिताः देवश्च सवितुश्च मे देवादेवैर्वन्तु मा प्रथमा द्वितीयैः द्वितीया तृतीयैः तृतीया स्तुत्येन सत्ययज्ञेन यज्ञगतिर्भिः यजोगुंषि सामभिः सामान्ऋग्भिः यतो याज्ञाभिः याज्ञावहङ्कारैः वहङ्कारा आहुतिभिः आहुतयो मे कामान् समर्थयन्तु भूस्वाहा लोमानि प्रगतिर्मम त्वं म आनतिरागतिः मा पुंसं म उपनतिः वस्वस्थि मज्जाम आनतिः यद्देवादेवहेडनौ देवानश्च क्रमावयौ अत्यन्मानस्पादेन सह विश्वान्मुञ्चत्वकुंभसः इति वागतिरक्तम् येनागुंसिचक्रमावयौ वाजुर्मातस्मादेन सह विश्वान्मुञ्चत्वकुंभसः यदि जाग्रत्यति स्वप्ने येनागुंसिचक्रमावयौ सूर्यमातस्मादेन सह विश्वान्मुञ्चत्वकुंभसः यत्रामेकदरण्ये यत्सभाजाङ्गतिन्द्रिके यच्छूत्रे कदर्ये येनश्च क्रमावयम् यदेकस्यादिधर्मणि तस्यामगति नमसि यदापो अग्निजा वरुणेति सपामहे ततो वर्णनो मुञ्चा अवपृच्छनिचङ्कुणनि चेरुरसि निचङ्कुणा अवदेवैर्देवकृतमेनो जाट् अवमर्तेर्मध्यगतौ पुरोराणो देवरिषस्पाहि सुमित्रा न आपवोढधगः सन्तु दुर्मित्रा तस्मै भूजासुः यो अस्मान् द्वेष्टि यञ्च भगन् विष्मः ध्रुवदादिवेन्ममुचानः चिन्नस्नात्ति मनादिवा भूतं पवित्रेणेवाज्यम्
समं प्रतियुतो वरुणस्य पासः प्रत्यस्तो वरुणस्य पासः येधोऽस्येदिषीमहि समिदसि तेजोसि तेजोमिगिधीः अपो अन्वचारिषं तसेन समसृक्ष्महि पयस्वाकुम् अग्न आगमम् तं मासकुं सृज वर्चसा प्रजया च धनेन च समापवर्ति पृथिवी समुषाः समसूर्यः समो विश्वमिदं जगत् वैश्वानरज्योतिर्भुजासं विभुङ्गामं व्यस्नवै भूस्वाहा होता गच्छत्समिधेन्दमिडस्पते नाभा पृथिव्या अधि दिवो वर्ष्मान् समिध्यसे ओजिष्ठश्चर्षणीर्थहान् वेत्वाच्यस्य होदरिकजा होता यक्षत्तनूनपातम् ऊतुभिद्येतानवपराजितम् इन्द्रम् देवकुं सुवर्विदम् पतिभिर्मधुमत्तमैः नरासकुंसेन तेजसा वेत्वाच्यस्य होतरिकजा होता यक्षदृढाभिरिन्द्रपीडितम् आजुह्वानमर्त्यम् देवो देवैः सवीर्यः वज्रहस्तपुरन्दरः वेत्वाच्यस्य होतरिकजा होता गच्छत्बर्हिडीन्दन् निषध्वरम् विडभन्नर्यावसं वदभिरुद्रैरादित्यैः सगुद्भिर्बर्हिरासदत् वेत्वाच्यस्य होतरिकजा होता गच्छतो जो न वीर्यम् सहोद्वारकिन्द्रमवर्धयन् सुप्रायणा विस्रगन्तामृतावृधः द्वारकिन्दारिमीषुरे विगन्त्वाच्यस्य होतरिकजा होता गच्छतुषे इन्द्रस्य धेनो सुदघे मातरौ मही सवातरौ न तेजसी वत्समिन्द्रमवर्धताम् पीतामाच्यस्य होतरिकजा होता गच्छत्यैव या होतारा पितजातका च अविडेन्द्रं भितज्युतः कबीरेवो प्रचेतसौ इन्द्रागधत्तगिन्द्रियम् पीतामाच्यस्य होतरिकजा होता गच्छत्यस्यो देवीः सगस्त्रीधातवोपसः इरा सरस्वती भारती महेन्द्रपत्नीरहविष्पतिः विगन्त्वाच्यस्य होतरिकजा होता गच्छत्वच्चारमिन्द्रं देवम् भिषजको सुगजं घृतस्तुजम् पुरुरूपको सुरेतसं मखोनिम् इन्द्रागत्वच्चार्धन्द्रिकाणि वेत्वाच्यस्य होतरिकजा होता गच्छत्वनस्पतिं शमितारको शतक्रतुम् द्विजो जोष्टारमिन्द्रियम् मध्वादमन्यन् पथिभिः सुगेभिः स्वदाति हव्यं मधुना घृतेन वेत्वाच्यस्य होतरिकजा होता गच्छतीन्द्रस्य स्वाहाच्यस्य स्वाहा मेधसः स्वाहा स्तोकानां स्वाहा स्वाहा कृतीनां स्वाहा हव्यसो उक्ता स्वाहा हव्यसोक्तीनां स्वाहा देवागुं आज्यपान् स्वाहेन्द्रको होत्राच्युषाणाः इन्द्र आच्यस्य विगन्तो होतरिकजाम् समिद्ध इन्द्र उषसा मणिके पुरोर्चा पूर्वकृत्वावृधानः त्रिभिर्देवैस्त्रिपुंसता वज्रबाहुः जघानवृत्तं विदुरो ववारा नरासकुंसप्रतिशोरमिमानः तनूनपात्कृतिगत्यस्य धामा गोभिर्प्रपावान् मधुना समञ्जन् हिरण्यैश्चन्द्रीकटते प्रचेताः कीटचो देवैर्हरिवागो अभिष्टे आयुक्वानो हविषा सद्धमानः पुरन्दरो मखवान् वज्रबाहुः आजातगत्यमुपनो जुषाणः जुषाणो बलिर्हरिवान्नगिन्दः प्राचीनको सेजत्प्रतिशा पृथुजाः उर्विचा प्रथमानग्रस्योनम् आदित्ये रक्तं वधुभित्तजोषाः इन्द्रं दुरः कवश्यो धावमानाः शाणयन्तु जनकः सुपत्नीः पारो देवीर्भितो विष्टकन्ताम् विवीरावीरं प्रथमानामहोभिः उषासा नक्ता बृहती बृहन्तम् भगस्पती सुखे सूरमिन्द्रम् केशस्पती तन्तुनाथं जगन्ती देवानाहं देवङ्गजस्वरुक्मे दैव्यामिमाना मनसा पुरुत्रा होतारविन्तं प्रथमा सुवाचा मूर्धनगत्यस्य मथना दधाना
प्राचीनं ज्योतिर्हविषा वृधातः तिस्रो देवीर्हविषा वर्धमानाः इन्द्रञ्जुषानाविषनन्नपत्नीः अच्छिन्नं त्वम्बकसा सरस्वती इडादेवी भारती विश्वरोत्तिः त्वष्टा तथदिन्द्राकशुष्कम् अपाकोचित्तुरिकशसे पुरूणि वृषा च जन्विषन् भूरिरेताः मूर्धनिगच्छस्य समनक्तु देवान् वानस्पतिरवसृष्टो न पाशैः मन्यातमन्यञ्छमिता न देवः इन्द्रस्य हव्येद्यक्षरं मृणानः तदादिहव्यं मधुना घृतेन लोकानामिन्दुं प्रतिशूर इन्द्रः वृषायमानो वृषभस्तुराषात् घृतपुषाः मधुना हव्यमुन्दन् मूर्धनिगच्छस्य जुषसा स्वाहा आचरिषनिप्राविवेशगन्मा सगुंसभीतिः सत्यमित्तन्नत्वा वाको अन्यो अस्ति इन्द्रदेवो न मर्त्योऽध्यायान् अहन्नहिं परिसगानवर्णः अवाधुजोपो अच्छादमुद्रं रससाहिषे पुरुहूतशत्रून् ज्येष्ठस्ते सुष्पजिहरातिरस्तु इन्द्राभरदक्षिणेनावसूनि पतिस्सिन्धूनामतिरेवतीनां ससेव्रथमधिधाजुम्नमस्मे महिक्षत्रञ्जनाषाडिन्द्रतव्यं रक्षाजनो मखो न पाहि सूरीन् काये च न स्वपत्या निषेधाः काके च न स्वपत्या निषेधाः देवं बर्हिचन्द्रकोऽधुदेवं देवैः वेदवत्स्त्रीयन्नं वेद्यामवर्तकत् वस्तोर्वृतं प्राक्तोर्भृतं राजा बर्हिस्ततोऽत्यगात् वसुवने विडुधेकस्य वेदुगिजा देवीद्वारकिन्द्रकोसङ्घाते विद्वीर्यामन्नवर्धयन् आवत्सेन तरुणेन कुमारेण समीपिता अपार्वाणं रेणुककाटनुदन्ताम् वसुवने विडुधेकस्य विगन्धगिजा देवी उषासानक्ताः इन्द्रयज्ञे प्रगत्य क्वेताम् देवीर्विषप्राजाधिष्ठाम् सुप्रेकेटुषिते अभूताम् वसुवने विडुधेकस्य वीताङ्गिता यजा देवी जोष्टे वसुधृति देवमिन्द्रमवर्धताम् अया व्यन्याघात्वेषाग्नसि आण्यावाक्षेत्कुसुवार्च्यानि यजमानागशिक्षते वसुवने विडुधेकस्य वीताङ्गिजा देवी ऊर्जाहुति दुःखे सुदुःखे प्रकसेन्द्रमवर्धताम् ईशाभूर्जमन्या वा अक्षीत् सख्यगोसपीतिपन्या नवेन पूर्वन्तगमाने पुराणेन नवम् अथातामूर्जमूर्जाहुतीव सुवार्च्याणि यजमानागतिक्षते वसुवने विडुधेकस्य वीताङ्गिजा देवादेव्याहोतारा देवमिन्द्रमवर्धताम् तथाखतकुंसा वाभा अष्टां वसुवार्च्याणि यजमानागशिक्षितौ वसुवने विडुधेकस्य वीताङ्गिजा देवीस्तिस्रो देवीः प्राचीमिन्द्रमवर्धकन् अत्पृक्षद्भारतीरिवं रुद्रैर्गजकं सरस्वती क्रीडा वसुमती जहान् वसुवने विडुधेकस्य विगन्धकजा देवगिन्द्रो नरासपुंसः तदरूतश्चिवन्धुरः देवमिन्द्रमवर्धकत् शतेन शुचिपृष्ठानामाहितः सहस्रेण प्रवर्तते नित्रावरुणेन होत्रमर्हतः बृहत्पतिस्तोत्रम् अश्विनाध्वर्यवम् वसुवने विडुधेकस्य वेदुगिजा देवगिन्द्रो वनस्पतिः हिरण्यवर्णमसुदागस्तु पिप्पलः देवमिन्द्रमवर्धकत् दिववक्त्रेणाप्रात् आन्तरिक्षं पृथिवीमदृगुमहीत् वसुवने विडुधेकस्य वेदुगिजा देवं बर्हिर्वारतीनाम् देवमिन्द्रमवर्धकत् पाठस्थमिन्द्रेणासन्नम् अन्या बर्हिकृष्यभ्यभूत् वसुवने वसुधेकस्य वेदुगिजा देवो हत्यस्पृष्टकत् देवमिन्द्रमवर्धकत् स्वेष्टं कुर्वान् स्वेष्टकत् स्वेष्टमत्यकरोतिनः वसुवने वसुधेकस्य वेदुगिजा
कोतागच्छत्समिधाक्तिमिडस्पदे अस्मिनेन्द्रको सरस्वतीम् अजोधूम्रोणगोधो मैक्वलैर्भेदजम् माधुषष्पैर्नतेजगिन्द्रियम् यगस्वमपरिश्रुताघृतम् मधु यन्त्राच्यस्य होतरिकजा कोतागच्छत्तनो न वात्सरस्वती अविर्मेषो न भेषजम् पथा मधुमताभरन् अस्मिनेन्द्राजवीर्यम् बदरीर्पवाकाभिर्भेषजम् तत्त्वभिः वगस्वमपरिश्रुताघृतम् मधु इन्द्रो न रोदसी दुःखे गृहे कामान् सरस्वती अस्मिनेन्द्राजभेषजां संज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानदभिजानते सङ्कल्पमानं प्रकल्पमानमपकल्पमानमपक्लृप्तं क्लृप्तं तेजो अवसेज आयत्सम्भूतं भूतं यत्र केतुप्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्मानस्तेजस्वानाथपन्न रोचनो रोचमान शोभन शोभमान कल्याणः
బోనమారగించు మటంచు బడి బడిని కడు విన్నపము సేయగా అడబాల సతి బోనమారగించు మటంచు బడి బడిని కడు విన్నపము సేయగా ఉడుగని పరాకుతో నుండి నెచ్చలి మీద ఉడుగని పరాకుతో నుండి నెచ్చలి మీద వడలి పొరగినది నీ పాదంబులానా వనిత భాగ్యంబు దేవర చిత్తము మాకు పని కాదు ఇంక నీ పాదంబులానా అడపంబు సతి బీడేమవధరింపు మటంచు అడరి కపురపు పలుకందీయగా అడపంబు సతి బీడేమవధరింపు మటంచు అడరి కపురపు పలుకందీయగా కడకంట చూడదిదే కాతాళము మరపో కడకంట చూడదిదే కాతాళము మరపో పడతి ఎప్పుడు నీ పాదంబులానా వనిత భాగ్యంబు దేవర చిత్తము మాకు పని కాదు ఇంక నీ పాదంబులానా ఆలవట్టము విసరు అతివలను వలదనదు పాలిండ్లపై కొంగు పచరించదు ఆలవట్టము విసరు అతివలను వలదనదు పాలిండ్లపై కొంగు పచరించదు ఏలాగవును వెంకటేశ నీవి పొడిట్టే ఏలాగవును వెంకటేశ నీవి పొడిట్టే పాలించకున్న నీ పాదంబులానా
षडविधम् शुक्रन्नज्योतिरिन्द्रियम् भगस्वामपरिश्रुता कृतं मधु यन्द्वाच्यस्य होदरगजा ओताजक्षत्सुपे स्वशोषेण क्तन्दिवा अस्तिनाढञ्जानाने तमञ्जाते सरस्वत्या द्विषिमिन्द्रेण भेषजम् सेनो न रजसा हृदा भगस्वामपरिश्रुता कृतं मधु विगन्त्वाच्यस्य होदरगजा होता गच्छति व्याहोताराभिरजास्विना इन्द्रन्नजाकृवीदिवानक्तन्न भेषजैः शोषको सरस्वतीभिरग शीशेणुध इन्द्रियम् जगस्वामपरिश्रुता कृतं मधु विगन्त्वाच्यस्य होदरगजा होता गच्छति स्रोदेवेन्न भेषजम् त्वजस्त्रीथा तवोपसः रूपमिन्द्रे हिरण्ययम् अश्विने राणभारती पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा। చెట్టల